जय झूलेलाल। मुंहिंजे चैनल सिंध समाज ते तव्हां सभिनि जो स्वागत आहे। नवरात्रा अची चुका आहिनि, पुरुषोत्तम महीनो समाप्त थी वियो आहे ऐं नवरात्रनि जी शुरूआति थी वई आहे। त अॼु मां तव्हांखे नवरात्रि जी माता राणीअ जे रूप जी कथा ॿुधाईंदसि। उहो त हमेशह बड़े जो महीनो ख़तमु थींदो आहे ऐं सूए जो महीनो शुरू थींदो आहे ऐं असांजी माता राणी जो आगमन थींदो आहे। लेकिन हिन बार पुरुषोत्तम महीनो लॻो ऐं पुरुषोत्तम महीने जी समाप्ति खां पोइ असांजो सिंधियुनि जो असुअ जो महीनो लॻो आहे ऐं असुअ जे महीने में नवरात्रि ईंदी आहे ऐं ॿी नवरात्रि चैत्र महीने में ईंदियूं आहिनि। त अॼु असुअ मास जी साए पक्ष जी चौथी तिथि आहे। नवरात्रिअ जो इहो चौथो ॾींहुं आहे। अॼोके ॾींहुं माता कुष्मांडा देवी जी पूॼा करबी आहे। त अचो त पाण ॼाणूं था त कीअं पूॼा जी विधि कजे। माता कुष्मांडा देवी पंहिंखे संकटनि खां मुक्ति ॾियारींदी आहे। पुराणिक मान्यताऊं इहे आहिनि त मां कुष्मांडा जी पूॼा करण सां उमिरि, यश ऐं बल में वृद्धि थिए थी। मां कुष्मांडा जो विधि विधान सां पूॼा करण सां हर मनोकामना पूरी थिए थी। मान्यता इहा आहे कि कुष्मांडा संसार मां सभु कष्ट ऐं संकटनि खां मुक्ति ॾियारण वारी आहे। इन ॾींहुं माता खे ॻाढ़े रंग जे गुल सां पूॼा करण जी परंपरा आहे। छाकाणि त मां कुष्मांडा खे ॻाढ़े रंग जा गुल ॾाढा प्रिय आहिनि। मां कुष्मांडा जो विधि पूर्वक पूॼन करण खां पोइ मां दुर्गा चालीसा ऐं मां दुर्गा जी आरती ज़रूरु करणी खपजे। मां जो स्वरूप कहिड़ो आहे? मां जी 8 भुजाऊं आहिनि। मां जे हथनि में धनुष, बाण, चक्र, गदा, अमृत, कलश, कमल ऐं कमंडल अथनि ऐं हिकु हथ में मां जी सिद्धियूं आहिनि ऐं जेकी उन्हनि जी जप माला आहे उहा आहे ऐं उन्हनि जी सवारी जेकी आहे सिंह आहे। हाणे असां कुष्मांडा जो अर्थ सम्झंदासीं। कुष्मांडा जो अर्थ थींदो आहे कुंबड़ा। कुंबड़ा यानी कि जंहिंखे कि पाण पेठो बि चवंदा आहियूं, जंहिंसां कि पेठे वारी मिठाई ठहंदी आहे उहो। मां कुष्मांडा जो अवतार असुरनि जे अत्याचार सां संसार खे बचाइण लाइ थियो हो। मान्यता इहा आहे कि कुष्मांडा पूरे ब्रह्मांड जी रचना कई हुई। इन ॾींहुं माता खे कुंबड़े जी बलि ॾिबी आहे। अहिड़ो करण सां माता प्रसन्न थींदी आहे ऐं माण्हुनि जी पूॼा बि सफल थींदी आहे। हाणे माता जी पूॼा कीअं कजे? त नवरात्रि जे चौथे ॾींहुं सुबुह सनानु करे पोइ माता कुष्मांडा जो विधिवत पूॼन कजे ऐं पूॼा में मां खे ॻाढ़े रंग जो गुल, गुड़ैल या गुलाब जो गुल चाढ़िजे। इन खां पोइ उन्हनि ते सिंदूर, धूप, गंध, अक्षत आदि उन्हनि खे अर्पण कजनि। अछे कुंबड़ जो उनखे बलि ॾिजे ऐं कुंबड़ो भेंट करण खां पोइ मां खे ॾुध हलवे जो भोग लॻाइजे ऐं उन खां पोइ सभिनि खे प्रसाद जे रूप में बांटे छॾिजे। माता रानी जो स्तुति जो मंत्र आहे, या देवी सर्वभूतेषु मां कुष्मांडा रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। माता रानी जो हर रूप ॾाढो प्यारो आहे। वरी मिलंदासीं माता जे 5 रूप सां गॾु। जय झूलेलाल। जय माता दी।